नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। झन कर गुमान परबे खटिया मा गा, झन कर गुमान परबे खटिया मा गा, एक दिन जलाही मरघटिया में ना, एक दिन जलाही मरघटिया में ना। तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है एनएसपी निराला और आप मन देखत हा हमर एनएसपी निराला म्यूजिक के सुग्घर कार्यक्रम हमर संगवारी। तो आज आप मन ला मिलवाबो हमर ऐसे कलाकार जेकर गीत संगीत ला आप मन यूट्यूब के माध्यम से, मंच के माध्यम से देखथा और बहुत अकन ओला मया दुलार देथा। ऐसे संगवारी हमर बीच हावय रागनी निराला जी। आप मन के हमर कार्यक्रम हमर संगवारी में बहुत बहुत स्वागत है। जय जोहार। जय जोहार। तो रागनी जी, हम जानना चाहबो आपके पूरा नाम का है? मोर नाम रागनी निराला, ग्राम खुरघट्टी, ब्लॉक डभरा, जिला सक्ती, छत्तीसगढ़ से। बहुत बहुत धन्यवाद। तो रागनी जी, अभी प्रॉपर आप मन खुरघट्टी में ही रहत हा? हाँ। तो रागनी जी, अभी आप मन का करत हा? अभी मैं पढ़त हूँ। पढ़त हवा, है ना? हाँ। तो रागनी जी, हम आपसे जानना चाहबो कि आप अतेक कम उम्र में तो ये गीत संगीत के प्रेरणा आप मन ला कहाँ से मिलिस? जब मैं छोटे रहेंव ना, हाँ। तो मोर पापा इसने गात रहिस तो बोलिस कि गा के बता करके, त बताएंव गा के, त अच्छा गात हस कहिस, त स्टूडियो में गाएंव। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। तो आप मन स्टूडियो में ही गाथा कि और बाहर बाहर जाके गाथा? स्टूडियो में गाथा और बाहर भी जाके गाथा। बहुत सुघर। तो एक आध आप मन से गाना सुनबो? हाँ, बिल्कुल। चला, एक आध गाना सुनावा। जिनगी दू चार दिन के मेला ए, जिनगी दू चार दिन के मेला ए, झमेला ए गा पापा झमेला ए, झमेला ए गा पापा झमेला ए। जिनगी दू चार दिन के मेला ए, जिनगी दू चार दिन के मेला ए, झमेला ए गा पापा झमेला ए, झमेला ए गा पापा झमेला ए। बहुत सुघर, बहुत सुघर। जिनगी दू चार दिन के मेला ए, झमेला ए गा पापा झमेला ए। बहुत सुघर गीत हे संगवारी हो। तो ये गीत हा यूट्यूब में घलो हवय ना? हाँ। तो अभी तक आप मन यूट्यूब में कतक गीत गाए होइहा? 70-80 गो गाना गाए। अच्छा, अच्छा, 70-80 ठो गाना गा डारे हा, बहुत सुघर। तो आप मन के गीत ला दर्शक मन देखथे ना? हाँ, देखथे। हाँ, बढ़िया। तो संगवारी हो, हमर छोटे नोनी रागनी जी हमर बीच हावय, और जेकर गीत संगीत यूट्यूब में बहुत अकन गीत हावय, आप मन बिल्कुल देखिहा। तो आवव, गोठ बात ला जारी रखबो। तो रागनी जी, आप ये बतावव, अभी आप मन के पढ़ाई कौन क्लास में पढ़त हा अभी? अभी मैं 10वीं पढ़िया। अभी 10वीं पढ़िया। हाँ। बहुत सुघर। तो अभी 10वीं पढ़िया, तो आप मन गाना गाए बर बाहर भी जाथा कि ऐसे यूट्यूब में गात रहथा? बाहर भी जाथन, यूट्यूब में भी गाथन। अच्छा, अच्छा, बाहर भी जाथा, यूट्यूब में घलो गाथा। तो संगवारी हो, हमर रागनी बतात हवय कि वो गाना गाए बर, प्रोग्राम देहे बर बाहर भी जाथे और यूट्यूब में भी गात रथे। तो आवव, रागनी जी के एक और प्यारा गीत सुनबो, फिर गोठ बात ला आगे फिर जारी रखबो। तो रागनी जी, एक आध और मीठा मीठा गीत सुना देवा। झन कर गुमान परबे खटिया मा गा, झन कर गुमान परबे खटिया मा गा, एक दिन जलाही मरघटिया में ना, एक दिन जलाही मरघटिया में ना। झन कर गुमान परबे खटिया मा गा, झन कर गुमान परबे खटिया मा गा, एक दिन जलाही मरघटिया में ना, एक दिन जलाही मरघटिया में ना। एक लोटा पानी के नहीं होही देवैया, माछी घलो झूमे नहीं नहीं, सुन तो गा ए भैया, माछी घलो झूमे नहीं, सुन तो गा ए भैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुघर गीत हे और आप मन के आवाज बहुत सुघर हे रागनी जी। झन कर गुमान परबे खटिया में ना, एक दिन जलाही मरघटिया में ना। ये भी गीत यूट्यूब में है, है ना? हाँ। तो संगवारी हो, हमर रागनी जी के गीत आप मन सुने हा अभी, झन कर गुमान परबे खटिया में ना, एक दिन जलाही मरघटिया में ना। और ये गीत यूट्यूब में हवय, तो आप मन बिल्कुल सर्च करके देखिहा। मया दुलार आप मन देवत भी हा और दिहा, और हमर रागनी जी के गाना में कमेंट करिहा, शेयर करिहा और चैनल ला सब्सक्राइब घलो कर लिहा। तो आवव फिर से गोठ बात ला जारी रखबो। त रागनी, आप मन से हम ये जानबो, आप मन मंच में पहली बार गीत गाया त कैसे लागिस? बहुत थोड़ा थोड़ा डर लागत रहिस हे पहले। अच्छा, अच्छा, डर लागत रहिस हे। मतलब मंच में बहुत झन दर्शक रथे और दर्शक ला देखे ला थोड़ा डर लग जाथे, है ना? हाँ। हर कोई ला लग सकत हे। और वो तो बढ़िया बात है कि आप मन बहुत अकन दर्शक रथे, वो बीच में जाके खड़ा होकर के गाय के हिम्मत करत हे, बहुत ही हिम्मत के बात है, है ना? आप मन अपनेच के गाना गाथा कि और दूसर दूसर के भी गाना गाथा? दूसर के भी गाना गाथन। दूसर दूसर के भी गाना गाथा। हाँ। चला इधर आप मन कोई दूसरा के गाना सुनावा। हाँ। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। बहुत सुघर, बहुत सुघर। सुन सुन मोरे मया पीरा के संगवारी। तो संगवारी हो, ये बहुत पुराना गीत है, जेन गीत ला मोहम्मद रफ़ी साहब और सुमन कल्याणपुर जी गाए रिहिन हे। बहुत पुराना गीत है, हरि ठाकुर जी लिखे रिहिन, ते गीत ला भी हमर रागनी जी आप मन के बीच में सुनइन हे। बहुत प्यारा गीत है और रागनी जी के आवाज में और बहुत अच्छा लागिस हे। तो रागनी जी, पढ़ाई लिखाई के साथ साथ गीत भी गात हा। हाँ। आगे चल के का करना चाहत हा? गाना गाए बर जाहूँ और पढ़ाई भी करहां। अच्छा, अच्छा, तो पढ़ाई के साथ साथ गाना भी गाना है, हाँ। है ना? बहुत सुघर। आगे चल के ये धरोहर गीत है हमर, जो माटी के गीत है, कर्मा ददरिया जो गीत हवय, ओला कहाँ तक पहुँचाना चाहत हा? हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत ला देश विदेश में फैलाना चाहत हन। अच्छा, हमर ये छत्तीसगढ़ के जो धरोहर है, जो संस्कृति है, जो कर्मा ददरिया सुआ पंथी गीत है, ओला आप मन देश विदेश में घलो पहुँचाना चाहत हा। हाँ। बहुत बड़ा अच्छा सुघर विचार है आप मन के। हमर रागनी जी बतात हे कि गीत संगीत में ओकर बहुत रुचि है और हमर जो गीत संगीत है, कर्मा ददरिया जो संस्कृति है, ओला देश विदेश में घलो फैलाना चाहत हे। बहुत सुघर विचार है। तो रागनी जी के मधुर मधुर आवाज में कुछ एक आध और गीत सुन लेथन, फिर गोठ बात ला जारी रखबो। तो रागनी जी, आप मन एको ठी और बढ़िया मधुर गीत सुना देवा। धन बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला, सोना चांदी महल अटारी, नइ भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला, सोना चांदी महल अटारी, नइ भावे मोला, सोना चांदी महल अटारी। बड़ा सुघर गीत है। कविता वासनिक दीदी के ये गाना है और लक्ष्मण मस्तुरिया जी के लिखे गीत है। हमर छत्तीसगढ़ के धरोहर गीत है। तो एला मंच में भी गात हो? हाँ, कभी कभी मंच में। अच्छा, अच्छा, मंच में भी गात हो। और ऐसे तो आप मन कन बहुत अकन गाना भी है, हाँ। जेला आप मन गात हो ये मंच में, है ना? तो हमर दर्शक मन ला कुछ आपके ओर से संदेश? आप मन मस्त सीखा और आप मन के टैलेंट ला आगे बढ़ावा। तो संगवारी हो, अभी हम सुनत रहेन रागनी जी के गोठ बात, वो कहाँ रथे, कब से गीत संगीत ला चालू करिस हे, ओकर मधुर मधुर आवाज में गीत संगीत। तो रागनी जी के बहुत अकन गाना यूट्यूब में हवय, आप मन बिल्कुल सर्च करके देखियो, ओकर बहुत अकन गाना हे। और ओकर गीत संगीत ला मया दुलार बिल्कुल दिहा, शेयर करिहा, ओकर चैनल ला सब्सक्राइब करिहा, कमेंट घलो करिहा। तो रागनी जी, आप मन से विदा लेबो। आप मन हमर बीच, हमर संगवारी कार्यक्रम में अपन अमूल्य समय निकाल करके पहुंचे हवा, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, आप मन ला फिर से अगला कार्यक्रम में नावा संगवारी संग मिलाबो। तब तक आप मन से विदा लेबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।